दो ही बहना। अरे राम। दो बहना ही, दो बहना भाई बे गरीब घर की बहना छोरियां जाती बे दो बे भेळी बेती। अरे राम। भेळी बेती छोरियों की पाणी पीवण ने। अरे राम। पाणी लावण ने गी तालाब माथे। अरे राम। तालाब माथे पाणी लावण ने गी, क्यों दो यूं भी पाणी हींचे। अरे राम। पाणी हींचे, क्यों भाई बड़ कयो के जिते आया शिव जी ने पार्वतो। अरे राम। शिव जी ने पार्वतो आया, क्यों शिव जी ने पार्वतो के भाई के पाणी पाओ। अरे राम। मारो के तिरा मरतो जीव जे के पाणी पाओ थे। अरे राम। क्यों भाई छोरी बा बोली, पाणी हींचण की छोरी बोली के ना रे, पाणी को पावां, म्हे तो को पावां, पाणी कितो आंजो हींचीजे के पाणी, अरे राम। पाणी कोण पावे के? अरे राम। यूं कर ना दकाड़ियो, अरे राम। ना दकाड़ियो, उनके शिव जी ने पार्वतो रवानो होया, क्यों बा दूजोड़ी छोरी बण, दूजोड़ी ही काकड़ा दूजोड़ी बण कयो के, अरे के, पाणी ऊभी ऊभी के पाणी पावे, यूं कर बंदी वो लोटो, बा डोर ना बाग गिर भी हाथ में। अरे राम। ले परान के ऊपर ऊपर, के साधु ऊपर थाने पाणी पाऊं के। अरे राम। यूं कर के वो बण पाणी पाई दीनो भाई। अरे राम। बण पाणी पायो, पाणी पा रही के शिव जी आशीर्वाद दीनी। अरे राम। शिव जी कयो के तेरे भाई के परणी जन हार गई जना 100 दिन सूरज दो जलम ही के। अरे राम। आशीर्वाद दीनी, क्यों बे छोरियां दो जन ढूकी। अरे राम। के लोटो डोरड़ी ना भाई बाल्टी मेरी। अरे राम। आशीर्वाद तन दकाड़ी के। अरे राम। यूं कर बे दो दड़ी जे जिते आया राजा। अरे राम। एक राजा आयो, राजा के भाई टाबर हो को हात राणियां, टाबर हो कोनी राजा के एक ही। राजा आयो, क्यों राजा ने पूछ्यो, राजा पूछ्यो, थे लड़ी जो का भाई हो? अरे राम। तो के भाई बाल्टी न डोरड़ी मेरी। अरे। एन अण पाणी पायो एक के साधु न, के जे आपन पाणी पायो तो वो आशीर्वाद इने दकाड़ियो, मन दीनो कोनी। अरे। एन बाल्टी न डोर मेरी के। अरे राम। के के दीनो तो के इने दकाड़ियो के तेरे परणी जी ना के दो हुरज न स्वान दो जलम के। अरे राम। यूं दकाड़ी बिना आशीर्वाद। अरे राम। क्यों यूं करते बात में लड़ी, क्यों बहू तो बे बोल गी भी आपन ढोणी। अरे राम। बे ढोणी गी वो राजा गयो पर लार लार बी छोरी ढोणी। अरे राम। आशीर्वाद दीनो बिने, बिने लार गयो ढोणी। क्यों भाई वो ढोणी गयो परो। राजा ढोणी गयो, क्यों भाई भी राजा पूछ्यो, लोकियो बिने छोरी बाप ने। अरे राम। बाप ने लोकियो, बारे आयो तो के मने के आ छोरी साई के थारे किनी आए, आ मने परणाओ के। अरे तो के थे राजा गा, रजवाड़े गा राजा, मैं गरीब घर मारो। हैं, के परणाओ? के ना, मैं तो गरीब हो, मैं तो मने आसो साई जी के किनी। हाँ। यूं कर क्यों मारे बाप रे तैयारी कर करवा, परणाई दीनी। अरे राम। परणा वो राजा ले गयो, राजा ले गयो, क्यों भाई घणा थोड़ा दिन होया, 9 महीना बीत्या, क्यों भाई बिने पेट में पड़ गया बाल। अरे राम। बाल हुआ है, घणा थोड़ा दिन होया, क्यों जलमण ने होया, क्यों बेटे राणी होची। अरे राम। राणी होची के इंगे के सोन सूरज जलमी राजा कयो के। अरे राम। एन इंगे जलमिया तो आमनो मान राखे कोनी। अरे राम। एन अब के उपाय करो के, कई उपाय करो के? अरे राम। क्यों बिंग भाई डील दुखन ढूको, क्यों बण कयो के, राणी कयो के, तू तेरा कोना आड़ी बा, आंख्यां आड़ी पाटी बांध दो के, यूं ही जलम कोनी तेरे टाबर के। अरे राम। क्यों बापड़ी बांधी देख, बांधो पाटी के, पाटी बांधी, कोना आड़ी, बण बा, आंख्यां आड़ी पाटी बांधी बिने। अरे राम। बे दो छोरा जलम्या बिने, जलमते ही जा दासी ने कयो के तने रुपया देवां ना कि तू के, ना के, एड़ी जिग्या ना की जो कोई खा ले, एड़ी जिग्या ना की छोरा। एन बिने तक दो भाटा ना दी। अरे राम। वा बा दासी गी जो कोई कुत्ती बेवड़ी पीड़ खने बेटी कुत्ती तक ना दी। अरे। के बा कुत्ती खा दी टाबरां ने, एन हुआ के। अरे राम। बा ना पासी आई, बा बोल मोड़ी मोड़ी भी। राजा पूछो के, के जलम्या के, खबर दासी ने पूछो। अरे राम। दासी के दो भाटा जलम्या। अरे राम। अरे राजा देखियो, दो भाटा जलम्या, लुगाई के के भाटा जलम्या। अरे राम। यूं करन क्यों भाई वो के जलम्या दो भाटा है। अरे राम। यूं कर पर वो राजा का एक ऊंडी और ली, बीं में बाड़ दी बापड़ी। अरे राम। बीं में बाड़ दी बापड़ी, पण देखियो, भलो मने आशीर्वाद दीनो रो, अभी आशीर्वाद को के हुयो, भाटा के जलम्या है मेरे। अरे राम। हैं, कष्ट में बापड़ी बा बीं में बाड़ दीनी, बैठी रही। हाँ। हैं, 10 दिन हुया, के वो राणी कहे के हमें तुम बेटा बीं दासी ने कहे, जोइया जाणी के। कण खादा को खादा है। बा गई दासी जोवण ने, क्यों कुत्ती बोने दोयों ने सुंगावे है, गुदरियों के बराबर। अरे। हैं, साटे है, हैं, बे टाबर हचे के। पासी आन कहे के बे टाबर तो बा कुत्ती पाड़ ली ना के। अरे। अरे तो के दूजी जिग्या नोख ना हुड़ी काट के। अरे। बा दासी गी दूजी जिग्या बे खनेड़ियों आगे खोदता बे मोटी मोटी खड़ियों में नाडी में बित खड़ियों नोख नाई। अरे। नोख पासी आई के नोख हम के तो कभी पक्की कोई खा जी के। अरे। यूं करन जिते कुंभार आयो। कुंभार आयो तो दो टाबर पड़्या। कुंभार के बापड़े बींगे हो कोनी टाबर। अरे। बींगे बापड़ा टाबर हो कोनी, बो बोंडो हो, बींगे बे दादिया ने तो कुंभार लेन गयो परो ढोणी। अरे रो। कुंभार ढोणी लेन गयो, बे तो दूजो तो 12 महीना मोटो होवे, टाबर होवे तो होवे 12 महीना, बे तो दिए 3 बरस, 4 बरस होवे था, 12 महीना है। इता मोटा बे बधे, तिल बधे, जो बधे जाणे। अरे। इता मोटा होया सोरा, न क्यों घणा थोड़ा दिन होया, बी कुंभार गे घिरे धन ही घणो बापड़े गे। अरे। बाकी अरबे खरबे धन आयो बी घिरे। अरे। एड़ो कुंभार लखपति हो गयो। हैं, क्यों मैं कुंभार ने कह्यो के, बो सोरे कह्यो के, पापा मारे के माटी के घोड़ा बणाओ के। अरे वाह। माटी के घोड़ा बणाने तळाव माथे भी राजा की पण यो पाणी ले जावण ने आवे ने, बो ही तळाव माथे सोरा दो जे बे घोड़ा माटी वाला ले। अरे। माटी वाला घोड़ा के पाणी पियो के। अरे। क्यों लुगाइयों के माटी के घोड़ा कदी पाणी पीता? अरे वाह। क्यों बे सोरा सबद के हाँ में के माटी के घोड़ा पाणी पीता तो लुगाई के कदी के भाटा होया? अरे वाह। इयो सबद के सोरा। हाँ। क्यों बे जा राजा ने बात की के एड़ा दो सोरा आवे ने मने इयो सबद के, मैं इयो कोन बे मने इयो के। अरे राम। क्यों भाई राजा गयो, राजा गयो देख्यो, जान देख्यो, बोलियो, बे सोरा तो हकीकत में है। अरे राम। सोरा तो के करो रे, तो के मैं पाणी पाऊँ घोड़ा ने। तो माटी के घोड़ा कद पाणी पीता? क्यों सोरे कह्यो के तो लुगाई के भाटा कद जलमता के? अरे राम। यूं कह्यो, क्यों बे धके सोरा गया, लार राजा गयो। अरे राम। कुंभार जान के, कुंभार हास बोल के, टाबर कितूं लायो तू? अरे राम। तो के वो कुंभार कह जी दूजो, तो के कुंभार बाहर, कुंभार देख्यो हंसी हुई। हेटो बणायो राजा ने, तो के हेटा बो। हेटो बणायो, पाणी पायो, होने को थाल, होने की गिलास, बीमो जमायो राजा ने, जमा जमो। पछे कह्यो के सोरा तो के मने पीली के बित लादा नाडी माथे पीली खदड़ी में। अरे राम। बितूं लायो तो के। अरे। जना के बितूं लायो इयां के हाँ।